ज्वजलपा। माउन्टेन टेलिभिजनया न्ह्यब्वया माउन्टेन खँल्हाबल्हासं स्वकुमि भाजु मय्जुपिं सकसित नं दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना। माउन्टेन खँल्हाबल्हाया थौंया ब्वय् झीसं पाहांया रूपय् बागमती प्रदेशया पर्यटन तथा सामान्य प्रशासन मन्त्री रामकृष्ण चित्रकार ज्यूयात ब्वनातयागु जुल। थौंयागु थुगु ब्वय् मन्त्री चित्रकार ज्यू नाप वर्तमान बागमती प्रदेशया अवस्था व वय्कलं मन्त्री जुया जुइधुंकाः यानादीगु ज्याझ्वःया बारे लगायत थीथी विषयसं खँल्हाबल्हा यायेगु जुइ। अय्जुयाः आः ताःहाकः खँ मल्हासे सिधा हे झीसं मन्त्री ज्यू नाप खँल्हाबल्हा यायेगु पाखे वने। अय्जुयाः दकसिबय् न्हापां थौंया पाहां जुयादीम्ह मन्त्री रामकृष्ण चित्रकार ज्यूयात ज्याझ्वःसं लसकुस दु। ज्वजलपा। सुभाय्। नमस्ते, ज्वजलपा। दकसिबय् न्हापां मन्त्री जुयादिल, उद्योग तथा सामान्य प्रशासन मन्त्री। उकिया लागि छितः यक्व यक्व हे भिंकामना यानाच्वनागु जुल, कार्यकाल सफलताया नं कामना यानाच्वनागु जुल। सुभाय् दु। 70 दिन लिपा छितः थ्व सामान्य प्रशासन व उद्योग मन्त्रालय प्राप्त जूगु जुल। थ्व 70 दिन मछियो पर्खाइ छु कारणं जूगु खः? मुख्य चाहिँ थुके लुने प्राविधिक कारणत दु जुल। अवश्य भचा भचा राजनीतिक कारणत नं दु हे जुइ। प्राविधिक कारण छु खः धाइबलय् जिमि भतिचा लिबाक्क क्याबिनेटय् वनागु जुल। उबलय् थ्व नीति तथा कार्यक्रमया तयारी यानाच्वंगु टाइमय् वनागु जुल। संसदय् 13 गते नीति तथा कार्यक्रम प्रस्तुत याःगु जुल, जिमिसं 7-8 गते जिमिसं शपथ ग्रहण यानागु जुल। व कारणं यानाः चाहिँ भतिचा प्राविधिक कारणं तत्कालय् मन्त्रालय छुटे याये मफु अवस्था वल। नेपाली कांग्रेसया संसदीय दलया उपनेताया हिसाबं जि चाहिँ छगू विशेष निर्णय यानाः बिना विभागय् वनागु जुल। अन वया नीति तथा कार्यक्रम सिल, अन लगत्तै बजेटया तयारी जुल। व कारणं यानाः थ्व विषयलय् ध्यान पर्याप्त रूपमा बी मफु अवस्था जुल। अले वया बजेट पास जुइ धुंकाः झी गठबन्धन दलया अध्यक्ष, नेकपा माओवादी केन्द्रया अध्यक्ष, प्रधानमन्त्री, वय्कःया जहान मरु जुल, दुःखय् लगे जू जुल। वय्कः नाप सल्लाह मयासें मन्त्रालय विभाजन जुइगु अवस्था अवश्य मरु जुल। बिचय् वय्कः हानं इटाली झाःगु जुल। अन वया हानं वय्कःपिनि केन्द्रीय समिति बैठक प्यन्हु न्यान्हु तक लगातार जुयाच्वंगु जुल। आः थौं सुथय् मुख्यमन्त्री व अन वया नेपाली कांग्रेसया संसदीय दलया नेता, व आर्थिक मामिला तथा योजना मन्त्री बहादुर लामा, वय्कःपिनि उपस्थिति, जिपिं प्यम्ह न्याम्ह मन्त्रीत नं च्वना, पार्टी जिम्मेवार नेतात च्वना थौं सुथय् थ्व विषयलय् निर्णय जू जुल। धायेबलय् चाहिँ थौंनिसें छपिं पद बहाली याना बिज्याइगु जुल छगू चाहिँ मन्त्रालय। उकिया लागि जि हेटौडा वनेत्यना। थौं हे पद बहाली जुइ धइगु चाहिँ थन मन्त्रालय सचिवं जानकारी ब्यूगु दु। अय्जुयाः जि चाहिँ भतिचा हथाय् हथाय् तयारी चाहिँ यानाच्वनागु जुल। धायेबलय् झीसं थथे खँ ल्हानाच्वना, नकतिनि छिं धयादी थें तुं हे झीसं ठ्याक्क चाहिँ बागमती प्रदेशया चाहिँ सभासदया अवस्था स्वल धकाः धाल धाःसा, जम्मा 21 सिट माओवादीया दु, तर मुख्यमन्त्री सहित प्यंगू मन्त्रालय कयातल। यसया जम्मा सातवटा सिट दु, उइत दुईटा मन्त्रालय बियातल, निगू मन्त्रालय बियातल। कांग्रेसया 37 वटा सिट दु, उइत चाहिँ छवटा मन्त्रालय बियातल। धायेबलय् चाहिँ पार्टी चाहिँ दलीय हिसाबं नं छगू चाहिँ तःधंगु पार्टी र जूसां तबि नं आः थौं चाहिँ थ्व मन्त्रालय विभाजनय् हे झी कांग्रेसत हे थ्व किसिमं चाहिँ ढिला सुस्ती यानाच्वंगु धकाः धाइगु छु कांग्रेस कमजोर जूगु कारणं जूगु खः कि गय् खः? कांग्रेस कमजोर जू, कांग्रेसया 37 सिट ला वइ हे मखु जुल। कांग्रेस कमजोर जू मखु। कांग्रेसया विचार छगू उदार भाव, अले कांग्रेस भतिचा फ्लेक्जिबल जुइगु पार्टी खत। छगू परिपक्व, अले जम्मासितं हे बांलाक सरसल्लाह संवाद याना, छलफल याना, समेत याना वनेमाः धइगु पार्टी जुल। व हिसाबं छगू उदारता चाहिँ कांग्रेसं प्रदर्शन यानागु जुल। थन जक मखुत, मेथाय् मेथाय् नं स्वयादिसँ, मेथाय् मेथाय् प्रदेश सरकारय् नं स्वयादिसँ, कांग्रेस उदार जुयाः अन निर्णय कयाः जम्मासितं समेत यायेगु कोसिस जूगु हे जुल। केन्द्रय् नं झीसं स्वये खःसा कांग्रेस दक्वसिबें मध्ये तःधंगु पार्टी, अले माओवादीया नं तेवर संख्या दुगु पार्टी, अय्‌सां नं कांग्रेसं जम्मा गुंगू छकः मन्त्रालय काःगु खत नि सा। खुगू मन्त्रालय ला माओवादीया खत नि सा। प्रधानमन्त्री नं कांग्रेस माओवादीयात ब्यूगु जुल, थन नं मुख्यमन्त्री माओवादीयात ब्यूगु जुल। छगू चाहिँ छु लक्क धाःसा कांग्रेस धइगु पार्टी संकुचित व संकीर्ण पार्टी मखु। कांग्रेस धइगु पार्टी स्वार्थी व विचार, सिद्धान्त, नीति, जनता व देशत वास्ता मयासें थः छकः जुइमाः, जम्मा थःत हे माः, थ्व नं जितः माः, व नं जितः माः धकाः धाइपिं पार्टी मखुत। व हिसाबं चाहिँ झीसं बुझे याना जुल धाःसा कांग्रेस चाहिँ कमजोर पार्टी मखु नि सा, कांग्रेस ला छु धाःसा उदार विचारया फराकिलो दृष्टिकोण दुगु पार्टी खः नि सा धइगु चाहिँ झीसं थुइकी धइगु चाहिँ जितः लगे जू। तर छिं आमछि धयाच्वंगु इलय् जनमानसय् छु धाःबलय् चाहिँ कांग्रेसय् चाहिँ उलिमछि चाहिँ बहुमत दःसां नं, थःगु सामर्थ्य दःसां नं चाहिँ नेतृत्व यायेबलय् चाहिँ न्ह्यःने मफुत, कांग्रेस चाहिँ कमजोर जुल धइगु पति गु जनगुनासो खः, व चाहिँ छिथाय् न्ह्यःने तयागु जुल। छिं उके लिसः नं बियादिल कि उदारवाद जूगु कारणं यानाः चाहिँ देय् व्यवस्था बांलायेमाः धइगु चाहिँ सोचं चाहिँ कांग्रेसं ज्या यानाच्वन धकाः धयादिल। व थःगु थासय् दुगु जुल। आः छि मुख्य रूपं आः छि बागमती प्रदेशया उद्योग मन्त्री जुयादीगु जुल। व हिसाबं झीसं खँ ल्हायेगु अवस्थाय् आः देय् अवस्था स्वल धकाः धाल धाःसा रोजगार मदया। न्हिथं हे हजारौं चाहिँ युवात देशं पिहां वनाच्वंगु अवस्था दु, अथवा वैदेशिक रोजगारय् वनाच्वंगु अवस्था दु धाल धाःसा आः छिं थुकियात रोके यायेगु लागि छिसं उद्योग मन्त्री जूगु हिसाबं र उद्योग धन्दा विस्तार यायेगु अत्यावश्यक जुल, रोजगारी बढे यायेगु खः धइगु जूसा धायेबलय् छिगु थ्व क्षेत्रय् आः गज्याःगु भूमिका जुइ? विश्वेन्द्रजी, थौं तिनि जि उद्योग मन्त्रालय मन्त्री रूपं जिम्मेवारी थौं जिं कयागु खत, पदभार नं मयानानि। थुकिया विषयलय् यक्व गम्भीर छलफल, बहस, नीति, कार्यक्रम, योजनात झीसं दयेकेमाःगु हे दनि, उकिया लागि स्टेकहोल्डरत नाप सरसल्लाह याये बाकी हे दनि। यक्व हथाय् चायेमाःगु स्थिति नं जिं मखना। तथापि जि नं गन न गन उद्योग रूपं जुडे जुइम्ह मनू कारणं यानाः जि थः स्वयं नं उद्यमी जूगु हिसाबं जिके थःगु एक किसिमं अनुभव दु जुल। आः व हिसाबं स्वयेबलय् चाहिँ छु धाःसा झीसं स्वंगू प्यंगू चिजत चाहिँ महत्त्वपूर्ण रूपं प्राथमिकीकरण यायेमाः धइगु चाहिँ जितः लगे जू। छगू चाहिँ झीसं हस्तकलाया विकासया लागि उद्योग मन्त्रालयं विशेष यानाः हयेगु ज्या जुइ। त हस्तकलाया धइगु हस्तकला छकःया उत्पादन छकः मखु थ्व, थ्व चाहिँ झीगु संस्कृति, झीगु सम्पदा नाप नं जोडे जूगु खँ खत। थुकिं नं पर्यटन विकासया लागि नं प्रचुर रूपं सम्भावना विकास याइगु खँ खत। छगू चाहिँ व जुइ। दोस्रो चिज चाहिँ झीसं रोजगार वृद्धि यायेगु लागि मझौला किसिमं उद्योगत सञ्चालन यायेगु, प्राथमिकीकरण सञ्चालन यायेगु ज्या हयेगु चाहिँ जिगु छगू सोच दु जुल। तेस्रो चाहिँ छु का धाइबलय् यक्व उद्योग धन्दात बन्द जुयाच्वंगु अवस्था खत। विभिन्न कारणं जुयाच्वंगु दु। झीगु छिमेकी देशत विशाल विशाल देशत जुल, लगानी हिसाबं, प्रविधि हिसाबं, अले अनया श्रम मूल्य तसकं दौ हिसाबं, अले बजार अन विशाल बजार दु हिसाबं, झीगु चाहिँ चिधंच्वंगु देशय् प्रविधि नं झी पुलांगु प्रविधि झी चले जुयाच्वंगु झीगु देशय् यक्व चुनौती दु। व चुनौती दःसां नं झीसं चाहिँ गुलि नं उद्योगत, बागमती प्रदेश दुने लाःगु उद्योगत बन्द जुयाच्वंगु दु। उइत खोले यायेगु पहल जुइ। केन्द्रीय सरकारं उ उद्योगत छु धाःसा चलायेगु निर्णय मयात धकाः धाल धाःसा बागमती प्रदेश सरकारं उइत कयाः, जिम्मेवारी कयाः, टेक ओभर यानाः उइत सञ्चालन यायेगु छगू योजना चाहिँ उ ढंगं छु धाःसा विकास जुइ फुगु सम्भावना उ दु जुल। मेगु धइगु चाहिँ दक्वसिबें महत्त्वपूर्ण धइगु छु धाःसा लगानी खत। लगानी मदय्कं उद्योग सञ्चालन जुइ मखु। अले सरकारके छु धाःसा पर्याप्त लगानी दु अवस्था मखु, पुँजी दु अवस्था मखु। थ्व आर्थिक वर्षया बागमती प्रदेश सरकारया आर्थिक अवस्था स्वयेगु खः धाःसा एकदमै बजेट आकार नं चिधंगु जूगु दु, रासोया अनुमान नं एकदमै चिधंगु जूगु दु। वंगु वर्षसें नं थ्व वर्षय् स्वयाः भचा आर्थिक किसिमं मन्दी वयाच्वंगु दु। व कारणं यानाः छगू संकुचन चाहिँ आर्थिक क्षेत्रय् वयाच्वंगु दु। व कारणं यानाः जम्मा चिज प्रदेश सरकारं ओभरनाइट थौं हे याये फइ, कन्हय् याये फइ धइगु खँ मखुत, तर छगू चाहिँ नीतिगत छगू दय्केगु ज्या चाहिँ, कार्ययोजना दय्केगु ज्या चाहिँ अवश्य जुइ। अले उकिया लागि चाहिँ छगू प्रष्ट रूपं छगू चाहिँ वातावरण छु दय्के माली ले का धाइबलय् छगू उद्योग मैत्री वातावरण। छगू मनोवैज्ञानिक रूपं उद्यमीतय् मनोबल विकास यायेगु ज्या। व चाहिँ थ्व धाःसा उद्योग मन्त्रालयं यायेमाः धइगु चाहिँ जितः लगे जू। उकिया लागि चाहिँ बागमती प्रदेश सरकार न्ह्याःवनी। उद्योग विषयलय् झीगु संविधानय् नं प्रदेश सरकारत यक्व अधिकार बियातःगु दु, यक्व जिम्मेवारी बियातःगु दु, कर्तव्यत बियातःगु दु। व अनुसार व दायरा दुने च्वनाः चाहिँ ज्या याःगु जुइ। अले दक्वसिबें तःधंगु चिज चाहिँ छु जिं धाइबलय् जिं न्हाचः धया आर्थिक अवस्थाय् गुगु किसिमं छगू संकुचन झीगु सरकारके दु, देशय् दुने दु। उकिया लागि चाहिँ छु धाःसा अन्तर्राष्ट्रिय लगानीकर्तात गय् यानाः आकर्षित यायेगु। उकिया लागि आवश्यक परे धाःसा इन्भेस्टमेन्ट समिट नं यायेमाःगु अवस्था नं वये फु। व किसिमं छगू कार्ययोजना दय्काः नं न्ह्याःवनेगु जुइ फु। आः थौं हे जम्मा चिजं फटाफट 1, 2, 3, 4, 5 नं निर्णय याये खँ मखुत। तर छगू उद्योग मन्त्री रूपं गुगु जिम्मेवारी जितः थौं बिल, सरसर्ती छगू अवधारणा चाहिँ, छगू विचार चाहिँ जिके व दु जुल, व योजना जिके दु जुल, व भिजन जिके दु जुल, व मिसनय् चाहिँ जि एकदमै खःगु रूपं उत्रे जुइ फु धइगु चाहिँ जिके छगू हिम्मत दु जुल, व किसिमं छगू आत्मबल जिके दु जुल, व रूपं चाहिँ न्ह्याःवने जुइ। उकिं चाहिँ अन्तर्राष्ट्रिय लगानीकर्तात छकः मखु, झीसं राष्ट्रिय लगानीकर्तात नं इपिं लगानी यायेत तसकं हतोत्साहित जुयाच्वंगु अवस्था खः। लगानी याये चाहे जू, वय्कःपिन्के लगानी याये पुँजी नं दु, तर लगानी याये वातावरण मरु। श्रमिकतय् हिसाबं, वातावरणया हिसाबं, कर्मचारीतय् प्रक्रिया अवरुद्ध यायेगु किसिमं छगू डिस्करेज यायेगु छगू मनोविज्ञान दु, व हिसाबं उद्यमीत चाहिँ, उद्योगपतित चाहिँ लगानी याये चाहे जुयाः नं लगानी याये छगू वातावरण बने जुयाच्वंगु मरु। उइत सहजीकरण यायेगु। व ज्या चाहिँ थ्व क्याटेगोरिकली थ्व न्यागू खुगू ज्या चाहिँ उद्योग मन्त्रालयं याये फु। व मन्त्रालयमा छम्ह जिम्मेवार व्यक्ति हिसाबं, मन्त्री हिसाबं चाहिँ जिं व कार्ययोजना हयेगु जिके सोच दु। उकिया लागि छलफल याना, स्टेकहोल्डरत नाप छलफल याना, उके अब मन्त्रिपरिषदय् नं छलफल यायेमाः जुइ, मन्त्रालय दुने नं छलफल यायेमानि, यक्व ज्या बाकि दनि। आः छु धाःसा जम्मा चिजत डिस्क्लोज याना, झी धाइ नि, ज्या याःसा नं सच म्हुतु छ्वाः वः का धाइ। व चाहिँ उबत जुइ मखु, जि धायेबलय् चाहिँ थौं छिसं पदभार ग्रहण याइ, पदभार ग्रहण याये धुंकाः उके लिपा नकन छिसं धयादीगु योजनात खः, उकेपाखे चाहिँ न्ह्याःवनी धकाः चाहिँ नकन धयादिल। पक्का नं खः। छिं न्हापां चाहिँ छिगु छगू नारा नं दु जुल कि स्वदेशय् हे युवातय्त रोजगार बीमाः र रोजगारी चाहिँ उद्योगत चाहिँ खोले जुइमाः धकाः चाहिँ व अभियानय् लगे जुयादीम्ह पति जुल। धायेबलय् छि थः छु अभियानय् लगे जुयादीगु खः, व हे अभियान अन्तर्गत लाःगु हे चाहिँ क्षेत्राधिकार अथवा मन्त्रालय छितः प्राप्त जूगु जुयाः छिगुपाखें चाहिँ थ्व चाहिँ उद्योग क्षेत्रय् या चाहिँ रोजगारी क्षेत्रय् चाहिँ उपलब्धि जुइ धइगु भलसा ला काये फुगु अवस्थाय् दत। आः छिलिसे थ्व खँ ल्हानाच्वनागु इलय् छिं नकन धाल, झीगु थ्व हस्तकला क्षेत्रं भरिपूर्णगु, सम्पदा संस्कृति भरिपूर्णगु थाय् खः। तर थ्व थाय् खःसां तबि नं छता न छता समस्या झीथाय् वयाच्वंगु छु ले धाःबलय् चाहिँ आः नेपाल सरकारयापाखें भूकम्पपाखें पीडित जू अथवा भूकम्पं चाहिँ स्यंगु पति दक्वं दय्काच्वंगु ई नं खनेदत। धायेबलय् चाहिँ व दय्काच्वंगु दय्क दय्कं नं थुके छुं भचा विदेशीत नं सहयोग वयाच्वंगु खनेदत। आः छिं नं चाहिँ प्रदेश सभा सदस्य जुइसाथं छिं नं चाहिँ थ्व सम्पदा थःगु सम्पदा थःपिन्सं दय्केमाः धयाः 3 करोड नं मयाक 6 करोड, 3 करोड नं मयाक 6 वटा विहारत चाहिँ आर्थिक चाहिँ व्यवस्थापन याःगु नं खनेदत। धायेबलय् थुके हिरण्यवर्ण महाविहार छगू नं लाः वः। गुगुलि थासय् चाहिँ अर्थात् 78 लाख धइथें तुं मयाक चाहिँ आकनं चाहिँ सहयोग चाहिँ चन्दा चाहिँ बिया चाहिँ विहार दय्केगु धाल। तर छगू समस्या छु खने धकाः धाःबलय् अन जक मखु, येँय् च्वंपति जनबहाद्यः छाय् मजुइमा, मखु ला, थ्व यलय् हिरण्यवर्ण महाविहार छाय् मजुइमा, गुइतः छाय् मजुइमा, आदि चाहिँ मेन मेन बा बइ चाहिँ भारतीय सहयोगं चाहिँ निर्माण जुयाच्वंगु खनेदत। धायेबलय् अन विवाद तीव्र रूपं जुयाच्वंगु जुल, हिरण्यवर्ण महाविहार रोके याना, रोके जुयाच्वंगु जुल। धायेबलय् बने जुयाच्वंगु थासय् नं चाहिँ भारतीयपाखें चाहिँ अत्यन्त चाहिँ हस्तक्षेप यानाः चाहिँ दुःख बियाच्वंगु न्यनातयागु जुल, पुनः नं बन्द नं जुयाच्वंगु अवस्था दु धायेबलय्। आः हानं चाहिँ थ्व 80-81 या छगू बजेट वःगु जुल। व बजेट वःगुलिं चाहिँ थुपिं तमाम विहारत मध्ये, विहारत फुक्कसिनं बजेट बिज्यानाच्वंगु खनेदु। हिरण्यवर्ण महाविहारया खँ स्वल धकाः धाल धाःसा हिरण्यवर्ण महाविहारया नामं विहार प्रबलीकरण धयाः 11 करोडया बजेट चाहिँ तयातःगु दु जुल। आः व गु बजेट वःगु खः, नेपाल सरकारं हे बजेट विनियोजन याये धुंकूगु बजेट वये धुंकाः आः वित्तीय सहयोगया आवश्यकता खने दइ मखु धाल धाःसा, आः छि ला झन प्रदेशया छम्ह मन्त्री हे जुयादीम्ह जूगु ज्या निंतिं थ्व विदेशी हस्तक्षेप रोके यानाः थ्व नेपाल सरकारया, केन्द्रीय सरकारं व बजेटत परियोजन यानाः थुमि फुक्कया थःगु स्रोत साधन दयेकेगु लागि छिगु भूमिका छु जुइ? विश्वेन्द्रजी, छिसं भतिचा खँ क्लियर चाहिँ थन जिं याये माः थें द लगे जुल। दक्वसिबें पहिला छगू चाहिँ छु धाःसा, विदेशी सहयोग नं गभर्नमेन्ट सरकारया ढोकां वयेमाः, वान डोर स्टेपं वयेमाः धइगु चाहिँ, वान डोर सिस्टमं वयेमाः धइगु चाहिँ छगू झीगु नीतिगत न्हू व्यवस्था दु। व कारणं यानाः चाहिँ भारत सरकारं याःगु सहयोग नेपाल सरकारया सम्बन्धित मन्त्रालयपाखें व धिबा छुं धाःसा विनियोजन जुइ जुल। व कारणं यानाः चाहिँ भतिचा थन धाल कन्फ्युज जू खला धइगु द लगे जुल छगू खँ। आः दोस्रो खँ चाहिँ छु का धाइबलय्, छिगु खँ नाप जि गन थाय् लाक पूर्ण रूपं सहमत दु धाःसा झीसं सम्पदा, झीगु संस्कृति झीसं जोगायेमाः। झीसं जोगायेगु लागि झीगु हे छुं धाःसा राजस्वं व दयेकेमाः। व चिज एकदम जायज खँ खः। झीगु नं छुं धाःसा भनाइ व हे खः, धापू व हे खः कि झीगु संस्कृति, झीगु सम्पदा, झीगु पहिचान, झीगु भाषा, झीगु साहित्य, व ला झीसं बचायेगु खः, झीसं यायेमाः। उकिया लागि त दुई मत हे मदु। तर व अवस्था तत्काल बने जू दु कि मदु धइगु समय खँ खः। नेपाल सरकारं नं व सायद कोसिस याइ धइगु जिं अपेक्षा याना। गन तक छुं धाःसा विहारतय् खँ खः, खास यानाः हिरण्यवर्ण महाविहार, गोल्डन टेम्पलया खँ खः। उकिया डिकी पुनर्निर्माण यायेगु लागि चाहिँ जिं व धिबा तयाबिउ जुल, 78 लाख रुपियाँ थुसी विनियोजन यानाबिउ जुल। खला जिं 1 करोड रुपियाँ जिं माग यानागु खः। 1 करोड रुपियाँ तयाबी धयाः जिं प्रयास यानागु खः। तर प्रदेश सरकारया आर्थिक अवस्थाया कमजोरीया कारणं यानाः भतिचा धिबा घटे जू नं। व छकः मखु। झीसं सप्तपुर, थ्व चिकंबय् झीगु अन जुल, अन नं जिं सांसद कोषया पाखें भतिचा धिबा तयाबीगु जिं कमिटमेन्ट यानादीगु दु, व तयागु जुल। अन वयाः झी जय मनोहर महाविहार सुबहालय् जुल। अन वयाः झीगु रुद्रवर्ण महाविहार ओकुबहाल जुल। अन वयाः वैश्यवर्ण महाविहार झी गुजिबहाल जुल। अन वयाः झीगु सिद्धिमंगल महाविहार झीगु सिद्धिपुरय् जुल। थ्व खुगू न्हय्गू विहारतय्त पुनर्निर्माण यायेगु लागि, मर्मत सम्भार यायेगु लागि, अन सुविधा थप यायेगु लागि थुसी चाहिँ करिब करिब 3 करोड धिबा चाहिँ जिं विनियोजन यानागु जुल। व धइगु चाहिँ छु का धाइबलय्, थ्व ला झीगु थःगु धिबा खः, थ्व विदेशी धिबा मखुत। थ्व चाहिँ छु का धाइबलय् झीसं झीगु प्राथमिकता गन थाय् लाक। झीगु प्राथमिकता पर्यटन खःसा पर्यटनया पूर्वाधारत खडा यायेमाल। विदेशीत झीथाय् छाय् वइ धकाः इमिसं संस्कृति, झीगु संस्कृति स्वयेत वइ, झीगु मूर्त अमूर्त संस्कृति स्वयेगु लागि वइ, अले झीगु सम्पदा स्वयेगु लागि वइ। अले व चिजत झीसं ला ठीक याना तये मालीसा, व त व्यवस्थित रूपं झीसं मर्मत सम्भार, पुनर्निर्माण याना तये मालीसा, उकिया लागि चाहिँ झीसं थ्व बन्दोबस्त यानागु जुल। उकी चाहिँ झीगु जीवन पद्धति नं जोडे जुयाच्वंगु दु। अले छगू चाहिँ छु का धाइबलय् पर्यटनत जिं छाय् फोकस यानाच्वना का धाइबलय् झीसं द्यः दय्काः, झीसं विहार दय्काः, झीसं पाति पौभा दय्काः, झीसं अनेक छुं धाःसा झीसं सम्पदात दय्काः। त उकी छुं धाःसा व वरिपरि च्वंपिं जनतात छुं धाःसा बेनिफिट छु ले सा, उकी आम्दानी फाइदा छु ले सा धकाः धाइबलय् इमिसं नं छुं धाःसा थःगु व्यवसाय, चिधंगु व्यवसाय याइबलय् व चिजत चाहिँ छुं धाःसा बजार दयेमाल। अले पर्यटकत वल धाःसा व बजार बढे जुइ, आर्थिक आय स्रोत बढे जुइ धइगु खँ खः। उकी चाहिँ झीसं समृद्धिया नारा झीसं लगे यानाच्वंगु दु, झीसं देश विकासया नारा लगे यानाच्वंगु दु। व धइगु चाहिँ छुं धाःसा गुबलय् तक परिवार, झीसं नेपाली नागरिकतय् आर्थिक स्तरत, क्रय शक्तित झीसं थकाये फइ मखु, उबलय् तक झीगु समुदाय, झीगु समाजया थाहां वये फइ मखु, झीगु नगरया थाहां वइ मखु, देश ला अलिअलि पनि थाहां वइ खः। अय्‌जुयाः चाहिँ थ्व चिजय् चाहिँ प्राथमिकता बियाः झीसं यानागु खः। अय्‌जुयाः आः थ्व हिरण्यवर्ण महाविहारत ला अझ झीसं ला थुसी पर्यटन केन्द्र रूपं विकास यायेत धकाः झीसं प्रदेश सरकारपाखें चाहिँ घोषणा यानागु जुल। ललितपुरय् स्वंगू क्षेत्र, स्वंगू सम्पदात, खास हिरण्यवर्ण महाविहार, झीगु गोल्डन टेम्पल, अन वया लाकुडी भन्ज्याङ, अले सन्तानेश्वर महादेव, जिगु पहलय् थ्व स्वंगू हे क्षेत्रत चाहिँ छुं धाःसा छगू पर्यटन केन्द्र रूपं विकास यायेगु धयाः चाहिँ सरकारी नीति कार्यक्रम व बजेट नं झीसं छुं धाःसा घोषणा यानागु जुल। अय्‌जुयाः चाहिँ थ्व धइगु चाहिँ छु का धाइबलय् पर्यटनत प्राथमिकता बियाः विकास मयातले झीगु समुदाय विकास जुइ मखु, झीगु नगरया विकास जुइ मखु, झीगु जिल्लाया विकास जुइ मखु। थुकिया लागि चाहिँ छगू प्राथमिकता चाहिँ थुके दु न्हे। अले झीगु संस्कृति, झीगु सम्पदा नं एक्सप्लोर याये माल। उइत नं झीसं बांलाक पिने हयाः क्यने फय्के माल। धइगु छगू सकारात्मक सोच व तयाः चाहिँ झीसं थ्व यानागु जुल। पक्कां खः। नकतिनि मन्त्रीजुं धयादी थें तुं हे गुगु चाहिँ पर्यटनया चाहिँ आधार रूपय् स्वंगू क्षेत्रयात कयाः चाहिँ पर्यटन प्रवर्धन यायेगु खँ धयाः व तकं पक्कां खः। थज्याःगु महत्त्वपूर्ण क्षेत्रय् चाहिँ विदेशी हस्तक्षेप जुइगु अवस्थाय् झन्डा शिलापत्र तःगु लगातार धाःसा व थें ज्याःगु चाहिँ दुर्भाग्य मेगु जुइ मखु जुयाः जक जिं थ्व न्ह्यसः तयागु जुल। आः झी थ्व न्ह्यसःया क्रमय् आः झी थौं चाहिँ पदभार ग्रहण यानाबिज्याःगु जुल झीसं, मखु ला। धायेबलय् चाहिँ जिं न्हाचः नं छितः धया कि झीत थ्व बागमती प्रदेशय् मूल रूपं हस्तकलाकारतय् क्षेत्र पक्कां खः। न्हाचः नं पर्यटन खँ ल्हानातःगु, पर्यटन क्षेत्र नं विकास यायेगु थाय् खः धकाः धाल धाःसा। तर थ्व क्षेत्रय् छगू मेगु दुर्भाग्यपूर्ण घटना छु जुयाच्वन धाःबलय् चाहिँ हस्तकलाया चाहिँ कलाकारत धमाधम हे पलायन जुया वनाच्वंगु अवस्था दु का। हस्तकला उकिया साथय् पिनेपिं मनूत वयाः थन हस्तकलाय् प्रभुत्व जमा याना वयाच्वंगु दु। अले चाहिँ थनपिं गु रैथाने कलाकारत दु, इपिं विस्थापित जुया वन धाःसा पिने वइपिं कलाकारत चाहिँ, पिने वइपिं मनूत धायेमाल, कलाकार धायेमाल, अब फुक्क झी धाइले पिनेपिनि अतिक्रमण चाहिँ अत्यन्त रूपमा बढे जुयाच्वंगु, चाहे व कला क्षेत्रय् जुइमा, चाहे चाहिँ व सम्पदा क्षेत्रय् जुइमा, चाहे चाहिँ वस्तुया छाय् मजुइमा। धायेबलय् चाहिँ उखुन्हु छकः थन इन्टरभ्यूलय् झी यज्ञरत्न दाइनं छु धयादिल धकाः धाल धाःसा थौं छेँनं पिहां वयेबलय् नेवाः धाइपिं मखना वन। पुरा चाहिँ म्हमस्यू म्हमफिम्ह जक नापलाः जुया वन। झीपिं थःथासय् झीपिं चाहिँ गैर चाहिँ अनजान थें जुया वल। थ्व गु वातावरण सिर्जना जुयाच्वंगु खः। धायेबलय् थज्याःगु वातावरण छाय् जुया वल धकाः धाःबलय् चाहिँ थन झीत माःगु आवश्यक बन्दोबस्त त मजुल। धायेबलय् चाहिँ हस्तकलाया व्यापारय् चाहिँ बांमलाः वंगु जुल, लजक बांमलाः वंगु खने दया वन धकाः धाल धाःसा। आः छि थनयाम्ह रैथाने, जिं न्हाचः धया कि थनया चाहिँ सम्पदा संस्कृति बचय् यायेमाः धकाः लगे जुयाच्वंम्ह पति, शिक्षा क्षेत्रय् नं उतिकं हे चाहिँ निरन्तर खटे जुयादीम्ह पति व्यक्तित्व धाल धाःसा, आः छिगु कार्यकालय् थ्व बागमती प्रदेशय् थ्व मुख्य रूपं थुकी क्षेत्रयात थन च्वंपिं मनूत विस्थापित मजुइगु किसिमं थन च्वंगु कला सम्पदा संस्कृति तमाम चिजत बचय् यानाः थनयापिं जिमिगु थाय् जिगु हे खः धकाः धइगु हिसाबं बने यायेगु लागि ठोस छुं योजना त छिगु मनय् वयाच्वंगु दु कि अथवा भावी योजना छु दु थुकिया बारे? एकदमै छिसं बांलाःगु न्ह्यसः तयादिल। खास यानाः चाहिँ जिं न्हाचः नं बचा खँ जिं धयानगु जुल। व धइगु छु का धायेबलय् झीगु हस्तकला धइगु झीगु उत्पादन जक मखु, स्वाभाविक रूपमा थ्व उत्पादन नं खः। झीगु पेसाया छगू महत्त्वपूर्ण पाता नं खः। अले झीगु आम्दानी स्रोत नं खः। तर थ्व उ छकः नं मखु। थ्व धइगु ला झीगु जीवन पद्धति नाप जोडे जूगु विषय खः। झीगु दैनिक जीवन नाप जोडे जूगु विषय खः। झीगु संस्कृति नाप, झीगु भाय् नाप, झीगु कला नाप यक्व चिजत थुके जोडे जुयाच्वंगु दु। अले थ्व चिजत चाहिँ छु धाःसा झीसं एकांकी हिसाबं सोचे याना मगाः। थुकिया चाहिँ गु बहुआयामिक थुके पक्षत दु। व चिजत छगू सर्वाङ्गीण रूपं, छगू होलिस्टिक रूपं थ्व चिजत झीसं कायेमाः धइगु चाहिँ जितः लगे जू। अय् धइगु चाहिँ छु का धाइबलय् झीसं हस्तकलाया विषयत सरसर्ती झीसं स्वइबलय् करिब करिब जितः निर्वाचित याःगु प्रदेशया जक खँ ल्हाये खःसा ललितपुरया क्षेत्र नम्बर 2 या 2, अय् धइगु चाहिँ छु धाःसा च्यागू वडा अन दु। व च्यागू वडाया जक खँ ल्हाये खःसा करिब करिब 500-600 वटा पसःत अन दु, सोरुमत अन दु, ज्यासःत अन दु। अले उके नं झन्डै झन्डै 10-12 हजार मनूतय्‌त रोजगार बियाच्वंगु दु। ज्याया छु धाःसा प्रकृति स्वयेगु धाःसा झीथाय् ज्याया विभाजन नं खने दु, परम्परागत रूपमा ज्याया विभाजन नं खने दु। बुबालय् थःगु विशेषता दु, हखाया थःगु विशेषता दु, नागबालय् थःगु विशेषता दु, सुन्दारया थःगु विशेषता दु, अन वया झी भिंछेबाया थःगु विशेषता दु, हगःया थःगु विशेषता दु। हरेक टोलय् चाहिँ छु धाःसा फरक फरक, गन डायमन्डया ज्या दु, गन चाँदीया ज्या दु, गन वहःया ज्या दु, गन लुँया ज्या दु, गन तामा पित्तलया ज्या दु, गन ल्वहंया ज्या दु। छगू गु एकदम वैज्ञानिक ढंगं वास्तवय् थ्व ला इकोनोमिक्सया छगू महत्त्वपूर्ण पाटो। थौंया खँ मखु थ्व। थ्व त 300, 400, 500 वर्ष न्ह्यःनिसें झीगु नेवाःतय्, झीगु नेवाः समुदायया छगू अभिन्न पाटोया रूपं कार्य विभाजनया व सिद्धान्त अनुसार, विज्ञतय् व सिद्धान्त अनुसार झीथाय् छु धाःसा उत्पादन जुयाच्वंगु दु, व ज्या जुयाच्वंगु दु। थुके संस्कृति, झीगु विहार, झीगु मठ, झीगु मन्दिर, सारा चिज त थन जोडे जुयाच्वंगु दु। तर थुइत चाहिँ गय् यानाः छु धाःसा अझ झीसं थकायेगु दक्वसिबें मू चुनौती थ्व खः। सही। लगानी हिसाबं, प्रविधि हिसाबं, न्हाचः छिसं धाःथें झी नेवाःतय्त अप्वः गय् यानाः इन्गेज याये, अन रोजगार विकास गय् यानाः याये, व हिसाबं छगू समग्र झीसं थुइत महत्त्वपूर्ण रूपमा सोचे याये मालेगु दु लगे जु। उकिया लागि छुं ज्या नं सुरु याये धुंकूगु दु। खास यानाः निर्वाचनया दरम्यान हे जिं काठमाडौं युनिभर्सिटी नाप सल्लाह याना, वय्कःपिं नं छु धाःसा थुकी प्रविधि विकास याये माल, अले थ्व प्रविधित विस्तार याये माल, अले थ्व प्रविधि गु किसिमं कमी कमजोर दु, उइत छु धाःसा परिमार्जन याये माल। झीसं छु सुरु यात, झीसं उत्पादन जक याना वन, उत्पादन जक याना वन, थुकी बजार गय् यानाः लुसा। अले थुकी छु धाःसा कानुनी पक्षत झीसं झीगु राइट्स त दु नि थुकी, झीगु अधिकार त दु नि, व अधिकार गय् यानाः झीसं थुकित स्थापित यायेगु। उकी छु धाःसा कानुनी पक्ष छु खः? अले थुकी इन्जिनियरिङ पक्ष छु खः? झीसं ला कलाइ पक्ष जक स्यू। मला, थुकी अले बजार गय् यानाः कायेगु, थुकी म्यानेजमेन्ट व्यवस्थापन पक्ष छु खः? व चिजत झीसं झीगु कलाकारतय्त, झीगु कारिगरतय्त, झीगु थ्व विषयले जोडे जुयाच्वंपिं व्यक्तितय्त झीसं छु धाःसा स्यने मफुनि, व किसिमं छु धाःसा झीसं कने मफुनि। अय्‌जुया काठमाडौं युनिभर्सिटी नाप मिले जुया वय्कः नाप खँ ल्हाना थुसिनिसें 20 जना इन्टेक वय्कःपिन्सं भर्ना कयादी धुंकल। खास यानाः झीगु यलयात फोकस याना, यलयात छु धाःसा केन्द्र दय्‌का इन्जिनियरिङ, अन वया आर्ट, अन वया छु धाःसा म्यानेजमेन्ट, अन वया ल। प्यंगू स्ट्रिमत छगू हे कोर्सय् तया काठमाडौं युनिभर्सिटी फ्याकल्टी अफ आर्टं छु धाःसा व चिज छु धाःसा न्ह्याकेगु दु। अथे तुं अक्षेश्वर महाविहारं हस्तकलाया विषयलय् छु धाःसा 54 सालंनिसें कन्टिन्युसली छु धाःसा ब्वंका वयाच्वंगु दु। थ्व निगू संस्थात नं छु धाःसा थ्व विषयत जोडे याना थुइत चाहिँ गय् यानाः प्रमोट यायेगु। थ्व जिगु चाहिँ अत्यन्तै महत्त्वपूर्ण ध्यान अन थाय् लाक दु। जिं निथाय् स्वथाय् नवाये नं धुन थ्व विषयलय्। अले सरकारय् जुन नं छु धाःसा थ्व खँत जिं न्ह्यथने धुनागु दु। आः थौं जिगु हे जिम्माय् छु धाःसा थ्व मन्त्रालय वये धुंकाः स्वाभाविक रूपं थ्व चिजं छु धाःसा मूर्त रूप काइ। थ्व चाहिँ जिं गनं धइका धाःसा थुके चाहिँ जिं छगू प्रविधि हिसाबं, कारिगरी हिसाबं, कलाकारी हिसाबं, अले नेवाः कलाकारतय्त गय् यानाः झीसं परम्परागत नेवाः कलाकार धइगु छु खः धाःबलय् मेगु जातिपिं थ्व कला वये मरु धइगु चिज ला जि सहमत मरु। झीसं ला विस्तार यायेगु खः। अले छगू अवधारणा झीगु छुं नं जुइमाल का धाइबलय् झीगु नेवाः धइगु ला जात मखु नि चा, झीगु नेवाः धइगु ला समुदाय खः नि चा। थन ला जम्मा चिजत दु नि। थन ला बर्मू नं दु, थन ला क्षेत्री नं दु, जम्मा दु नि थ्व झीगु, थ्व समुदाय दुने ला। थन ला मेपिं नं छु धाःसा वया नेवाः संस्कृति जिं एडप्ट याये, नेवाःया छु धाःसा भाय् जिं सय्‌का काये, नेवाःया कला जिं सय्‌का काये, जिं नं छु धाःसा हस्तकला छु धाःसा निर्लिप्त जुया, समर्पित जुया जि ज्या याये, अले जि नेवाः समुदायया छगू अंगया रूपं जि नं च्वने चाहे जुल का धाल धाःसा झीसं उइत रिजेक्ट ला याये मिले मजू नि सा। अले झीगु सिद्धान्त विपरीत खँ खः नि सा। झीगु संरचना, झीगु सामाजिक संरचनाया विपरीत खँ खः नि सा। वय्‌कःपिन्त झीसं स्वागत याये माल, झीसं झीगु समुदायत समृद्ध याये माल। तर अले नाप नापं छु धाःसा छिनापं जिगु सहमति गन धाल का धाइबलय् झीगु नेवाः समुदाय गु परम्परागत रूपं याना वयाच्वंगु दु, वय्‌कःपिन्त संरक्षण माल। वय्‌कःपिन्त नं झीसं छु धाःसा प्रमोट याये माल। वय्‌कःपिन्त नं झीसं अझ गय् यानाः प्रोत्साहित यायेगु खः, इन्करेजमेन्ट यायेगु खः, व नं याये माल। व चिजलाई नं छु धाःसा जिं न्हाचः धया, झीसं छगू उइँ किसिमं छगू कोष नं डेभलप याये माल। प्रविधि छु धाःसा अन कमी कमजोरी उत अझ झीसं सुधार याये माल। चाइना छु धाःसा हस्तकलात झीगु डुप्लिकेट दय्‌काः छु धाःसा यक्व छु धाःसा झीथाय् छ्वयाच्वंगु दु। उइत झीसं गय् यानाः बन्द यायेगु, व चिजं झीसं व हिसाबं झीसं सोचे याये माल। मखु ला। झीगु गु किसिमं छु धाःसा झीसं अथवा विदेशय् झीसं निर्यात यानाच्वंगु दु, उइत गय् यानाः अझ झीसं व्यवस्थित यायेगु, उके संयोजन गय् यानाः यायेगु, व चिजय् नं झीसं सरकारी तवलय् एकदम व्यवस्थित यायेमाःगु ज्यात दनि, यक्व ज्यात दनि, व चिज चाहिँ छु धाःसा यायेमाः। अले उके लागि चाहिँ थ्व हस्तकला ग्रामया छगू अवधारणा वःगु दु। थ्वया न्ह्यःया सरकारं नं व चिजत हःगु खत, तर कानुनी रूपं उइत चाहिँ झीसं जीवन्त याये मफुत। तात्कालिक सरकारं उके प्रतिस्थापन विधेयक हया मब्यू जुल, व कारणं व चाहिँ खारेज जुल। आः चाहिँ छु धाःसा थ्व हे कार्यकालय् चाहिँ संसदय्, थ्व हे संसदय्, कार्यकालिक खँ मखुत, थ्व हे संसदय् गु आः छु धाःसा थ्व झीगु बजेट अधिवेशन चले जुयाच्वंगु दु। थ्व हे कार्यकालय् चाहिँ छु धाःसा हस्तकला ग्रामया विधेयक हयाः उइत चाहिँ थ्व गुगुं चिजत जिं थन धयाच्वनागु दु, थुइत संस्थागत रूपमा विकास याये, थुइत कानुनी रूपमा छु धाःसा मान्यता दिलाये, अले सरकारया छु धाःसा छगू नीति योजनात दय्काः उइत छु धाःसा छगू गय् यानाः झीसं प्रवर्धन याये। उके चाहिँ छु धाःसा झी न्ह्याःवने ज्या जुइ। पक्का नं खः। झीगु प्रश्न न्यनेमाःगु ला यक्व दु खः, तर समय चाहिँ झीगु करिब करिब सिधःगु जुल। झीसं चाहिँ नेवाःतय्गु चाहिँ, नेवाःतय्सं दक्वसित चाहिँ समानता बीमाः अथवा झीगु चाहिँ कला क्षेत्रय् झीगु क्षेत्रय् दुहां वये मते धकाः, समुदायलय् वये मते धकाः धयातःगु ला मखु, तर थौंकन्हय् अवस्था स्वयाः वन धकाः धाल धाःसा झी नेवाःतय्गु अवस्था गुथि विधेयकय् छाय् मजुइमा, मखु ला। धायेबलय् चाहिँ हरेक क्षेत्रं चाहिँ थौंकन्हय् चाहिँ विकास यानाः छिपिं छाय् मजुइमा, विविध घटनाक्रमत बढे जुयाः वःगु जुल, गुकिं यानाः चाहिँ अतिक्रमण जुल धइगु परि खँ ला मिखां खनाच्वंगु जुल। अवश्य झीसं छु धाःसा गुथि झीसं संरक्षण यायेमाः, झीगु जिम्मेवारी खः। थुसी नं, जिं नं छु धाःसा थुसी नं प्यंगू न्यागू गुथि भवनत छु धाःसा संरक्षण यायेगु लागि अन नं जिं धिबा तयाबीगु दु। मखु, सिधःपाखें जुयाच्वंगु पति ला सिउया। हजुर। थ्व झीगु खँया सिलसिला, थ्व कारणं यानाः भतिचा चाहिँ नेवाःत सतर्क जुइमाः खः ला धकाः धइगु परि विषयवस्तु जुल। अवश्य, अवश्य, अवश्य। अन वया दोस्रो स्वल धकाः धाल धाःसा निर्वाह झी नेवाःत धाइपिं राजनीतिं स्वल धाःसा क्षेत्रीयलय् अप्वः हाबी जूगु खने दु, केन्द्रलय् हाबी जूगु नं खने मदयाः वःगु जुल। तर थ्व विषयलय् खँ ल्हायेबलय् यक्व हे समय दनिगु जुल, सिलसिला प्रश्न न्ह्यसः तयेमाःगु दुगु जुल। तर समय चाहिँ आः तसकं कम जुइ धुंकूगु जुया निंतिं अन्त्यय् छि थौं पदभार ग्रहण यानादीगु जुल। र थौं चाहिँ छिगु जिम्मेवारी कयादीगु खः। आः छिगु धायेमाःगु अथवा कन्हय् चाहिँ पूर्ण रूपं चाहिँ गु चाहिँ जिम्मेवारी वहन याये धुंकाः छिं यायेमाःगु ज्यात अथवा छुं व धुंकाः थःगु छुं धायेमाःगु दसा धयादीत इनाप याना। एकदम धन्यवाद, एकदम सुभाय् दु। आः थुके चाहिँ मूल रूपं चाहिँ छु का धायेबलय् उद्योग झीगु देशय् दक्वसिबें चुनौतीपूर्ण ज्या खः। उत्पादन मयाकं जनताया जीवनस्तर छु धाःसा थकाये फइगु स्थिति मदु। वितरण यायेत उत्पादन याये माल, उत्पादन यायेत उद्योग माल। तर उद्योगय् लगानी याइपिं मनूतय् छु धाःसा सुरक्षा वय्कःपिनि मदु। थन हतोत्साहित जुयाच्वंगु दु। उइत छु धाःसा गय् यानाः झीसं बचय् यायेगु, दक्वसिबें तःधंगु ज्या चाहिँ व जुइ। दोस्रो चिज चाहिँ छु धाःसा झी नेवाः समुदायत राजनीतिइ छु धाःसा वये माल। बांलाःपिं मनूत राजनीतिइ वये माल। जम्मा वये माः मखु। अले जम्मा राजनीतिइ वयाः छु धाःसा थःगु व्यवसाय त्वःताः, थःगु पेसा त्वःताः लाल धाःसा हानं छु धाःसा झीगु समाज हानं बल्लाइ मखु। झीगु पेसा, झीगु व्यवसायलय् छु धाःसा तसकं क्वातुक छु धाःसा स्थापित जुइपिं मनूत। सही मनू सही थासय् वये माल धयो। अले उके बारे नलेज दुम्ह, ज्ञान दुम्ह, अले उके दक्वसिबें तःधंगु छु धाःसा समाजया लागि छु यायेनु, देशया लागि छु यायेनु, जनताया लागि छु यायेनु धयो व उच्च भाव दुपिं मनूत राजनीतिइ वये माल। अय् धाःसा छु धाःसा बांमलाःपिं मनूत छु धाःसा विस्थापित जुइ, बांलाःपिं मनूत राजनीतिइ वइ। अले राजनीति फर्टे खेल खः धकाः धयो गु कहावत खः, व कहावत नं छु धाःसा विघटन जुइ। व चिजत छु धाःसा झीसं याये माःगु खः। छाय् सरकार मरु देश जुइ मखु। सरकार हरेक देशय् दइ। सरकार मदय्कं, जनता मदय्कं, भूगोल मदय्कं देश बने जुइ मखु। अले बिना सरकार ला देश जुइ मखु। अले सरकारत छकः ब्वःबियाः थःगु जिम्मेवारी छु धाःसा पूरा जुल धइगु नं जुइ मखु। पक्का। बांलाःपिं मनूत छु धाःसा राजनीतिइ वये माल, सरकार चलाये माल, देशया लागि, जनताया लागि, पेसाया लागि, थःगु समुदायया लागि, थःगु क्षेत्रया लागि, थःगु भूगोलया लागि, अले थःगु समाजया लागि ज्या याये फइगु छगू वातावरण झीसं दय्के माल। उकिया लागि झीसं छगू चाहिँ कहावत नं दु। जिं थन न्यनाच्वना। एकदम केन्द्र सरकारय् नेवाःतय् छुं मन्त, प्रदेशय् छकः नेवाःत दु, प्रदेशय् अवश्य नेवाःत दु। थ्व प्रदेश सरकारय् छु धाःसा 12 म्ह, प्रदेश सरकारय् 12 म्ह जिपिं मनूत दु, प्यम्ह ला नेवाःतय् दु। थ्व ला छु धाःसा गर्वया विषय खः। अले केन्द्रय् नं छु धाःसा झीसं व वातावरण हे फय्के माल। म्हिगः छु धाःसा गणेशमानजीत प्रधानमन्त्री यायेगु छु धाःसा प्रस्ताव ला वःगु खः नि सा। गणेशमानजीं नं एकदम उदारतापूर्वक छु धाःसा प्रधानमन्त्री अस्वीकार यानादिल। त्यागया हिसाबं वय्कः प्रतिमूर्ति जुल। तर नेवाःतय्त त गुलि फाइदा जुल व निर्णयं, गुलि घाटा जुल, व ला छगू हानं विश्लेषणया पाटो दनि सा। पक्का, व छगू विशेषता जुल। तर ला सा झीसं नेवाःत छु धाःसा प्रधानमन्त्री रूपं छु धाःसा न्ह्याकेगु। झी जम्मा नेवाःत छु धाःसा नेवाः समुदायया जिम्मेवारी खः नि सा। झीसं प्रोत्साहित याये माल नि सा, झीसं सपोर्ट याये माल नि सा, व किसिमं लिडरसिप विकास यायेगु लागि झीसं ध्यान बी माल नि सा, जम्मा नेवाःत मिले जुयाः। छम्ह नेवाः नं मेम्ह नेवाः थाउन लाःसा न्हिया बस्वाः थें बस्वाये माः गरे बस्वाः व प्रविधि क्यन लाःसा झीसं खँ ल्हाना भाषण ल्हाना छकः पूरा जुइ ला? जुइ मखु। झीगु मनोविज्ञानय् परिवर्तन भए माल, झीगु सोचय् परिवर्तन भए माल, झीगु ज्याया तौर तरिका परिवर्तन भए माल। अले छ्वासा केन्द्रीय सरकारय् नं नेवाःतय् पहुँच दइ, नेवाःत छ्वासा बल्लाइ, नेवाःत छ्वासा उपस्थित दइ, प्रधानमन्त्री नं कने जुइ फइ, राष्ट्रपति नं कने जुइ फइ। धइगु चाहिँ जितः व लगे जू, जिं चाहिँ थुलि अनुरोध याये चाहे जू। यक्व यक्व सुभाय्। थौं थःगु व्यस्तता बावजुद नं जिमिगु निमन्त्रणा स्वीकार यानाः थन थ्यंक झायाः थःगु नुगः खँ तयादिल। उकिया लागि यक्व यक्व सुभाय्। हस्, हस्। जिगुपाखें नं यक्व यक्व सुभाय्। जिगु खँ तयेगु अवसर छिसं बियादिल। हानं छकः जि दुनुगलंनिसें छितः जिं सुभाय् बियाचाहे। नमस्ते। ज्वजलपा। ज्वजलपा। स्वकुमि भाजु मय्जुपिं, नकतिनि हे स्वयादिल बागमती प्रदेशया उद्योग तथा सामान्य प्रशासन मन्त्री रामकृष्ण चित्रकारज्यू नापं खँल्हाबल्हा। नकतिनि वय्कलं तसकं हे महत्त्वपूर्णगु नेवाः समुदाययागु बारे व थःगु मन्त्रालय बारे, थःम्हं यायेगु ज्याझ्वःया बारे व नेवाःतय्गु अथवा मधासे हस्तकला विकासया ज्याझ्वलय् थःम्हं याये फुगु व यायेगु योजना सहित थनयागु उद्योग व्यवसाययात अझ बल्लाका वनेगु लागि थःम्हं यायेगु बचं सहितया थःगु नुगः खँ तयादिल। थौंयागु झीगु निर्धारित ज्याझ्वः क्वचाःगु हे जुल। अय्जुया निंतिं मेगु ब्वय् हानं छलपोल छिकपिन्त नापलाः वये हे जुइ। अबलय् तकयात जि ज्याझ्वः न्ह्याकामि विश्वन्तर शाक्य बिदा कयाच्वना। सुभाय्। नमस्कार।